दादू पुलिस जूं कार्रवाइयूं हिंदू वापारी खां फुर्थियल लखे रुपया रोक रक़म समेत 2 मोटरसाइकिलूं ऐं चोरी थियल ढोर बरामद जवाबदार पे गिरफ़्तार दादू खां रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण एसएसपी दादू कैप्टन रिटायर्ड अमीर सऊद मक्सी जी हिदायतुनि ते कार्रवाइयूं कंदे दादू ऐं सेक्शन पुलिस कामयाब कार्रवाइयूं अंजाम ॾिनियूं। हिकु महीनो अॻु दादू में हिंदू वापारी कैलाश कुमार खां फुर्थियल फुर जी वारदात खे ट्रेस कंदे ए सेक्शन पुलिस फुर्थियल रक़म 5 लख रुपया बरामद करे वरिता आहिनि। हथ कयल रक़म मालिक हवाले कई वई आहे जॾहिं त वाक़िए जो केस वापारी कैलाश कुमार जी फरियाद ते सेक्शन थाणे में एफआईआर नंबर 48/2026 कलम 397 ते पी तहत दाख़िल थियल ऐं जांच हेठि आहे। एसएचओ दादू ए सेक्शन सिकंदर अली हिंगोरो जी अॻवानी में ए सेक्शन पुलिस वधीक कार्रवाइयूं कंदे मोटरसाइकिल चोरी जे केस में जवाबदार ग़ुलाम शबीर सोलंकी खे गिरफ़्तार करे वरितो जॾहिं त ए सेक्शन पुलिस 2 मोटरसाइकिलूं बि बरामद कयूं आहिनि। बरामद कयल मोटरसाइकिलुनि में शहरी राजा जतोई जी चोरी थियल CD 70 मोटरसाइकिल ऐं शहरी शहाबुद्दीन पंवर खां फुर्थियल CD 70 मोटरसाइकिल शामिल आहिनि। वधीक कार्रवाइयुनि दौरान ए सेक्शन पुलिस गुज़िरियल ॾींहुं शहरी सलीम भंड जी चोरी थियल मेंह बि बरामद करे वरिती जेका मालिक हवाले कई वई आहे।